भाई भौजाई बाबू माई सब छूटेला नाता ऐसन जुटी जाला रे एगो रे से नुरवे कारनावा हो एगो रे से नुरवे कारनावा नई हर छूटी जाला रे एगो रे से नुरवे कारनावा। का भेजी कैसन मुंह गिरौले बानी? वो विदेश जाए के बाटे। विदेश में कहवा जी? इजराइल। का वहाँ तो रोज बमबारी होला जी। जी मत जाई ना। पागल हूँ, हमके कुछ ना होई। हम वहाँ जाई तो सब कर्जा चुका दे। ठीक बा।